तिलक बा 25 तारीख के, आ शुभ हल्दी बा 28 तारीख के, आ शुभ विवाह बा 29 तारीख के, आ शुभ विदाई बा 30 तारीख के। अइले ए विशाल भैया का रे का कहता रे? तेरा मलिया के शादी तो हो गइल, हमरा सामने लगा पत्रिका बंद रहलो। का बात करता रे? हम मानिए नहीं सकत। वो हमारे से बहुत प्यार कर ले। वो हमारा सिवा के और से शादी नहीं कर सकत, भले वो मर जाता का हो। उ तारा खातिर कबो ना मरी, शादी हो या करी जहां ओकर बाप माई कही। जहां ओकर शादी लागल बा उ करे खातिर तैयार बिया, आ उ बहुत खुश बिया। लेकिन एक सेकंड। अबे साले, बाबू तार पापा कहां बड़े? पापा तो घर नहीं खन चाचा, कहीं गइल बा। बताओ का काम बा, अइहन तो कह देम। हइले बाबू कार्ड, लड़की के हमरा शादी तय हो गइल। पापा अइहन तो बता दियो, घर भर के सबके आओग बा। 25 के तिलक बा, तिलक में चलेक बा, आ तिलक तोहरे चढ़ाओग बा। बाप रे, अब यकीन हो गइल नु, कहते नहीं तो मानते ना रहल बा। सही कहता रे यार, गांव के लड़की से कबो ना प्यार करे के चाहिए। बहुत तकलीफ होला जब आँख के सो जाओ, ओकनी कोनो और से शादी हो जाला। जब गांव के माल पटइबो खाली तिलके नु चढ़ाइबो।